रिलेशन्स संबंध एवं संपर्क। बापा बा पिता फादर, माँ बा माता बा बऊ, मदर पुत्र बा पुओ सन और बॉय पुत्री बा झियो, डॉटर और गर्ल नाती ग्रैंडसन, नातुणी डॉटर, खुड़ी बा माई आंट, मौसा बा कक्का बा मामू अंकल, पोष्य पुत्री एडॉप्टेड डॉटर, पोष्य पुत्र एडॉप्टेड सन, माउसी मदर्स सिस्टर, बहु बा पुत्र बधू, डॉटर इन लॉ जई पुओ सन इन लॉ, शाली बा देढ़ शाशु सिस्टर इन लॉ, शला बा भिणोई ब्रदर इन लॉ, श्वशुर फादर इन लॉ, शाशु मदर इन लॉ, अजा मैटरनल ग्रैंडफादर, आई मैटरनल ग्रैंडमदर, स्वामी बा पति बा घईता हस्बैंड, स्त्री बा पत्नी बा माइप वाइफ। नोट पोष्य को एडॉप्टेड कुआ जाए, साबत को स्टेप कुआ जाए। नोट गोसाई बा जेजे को ग्रैंड कुआ जाए। गोसाई बा जेजे बापा ग्रैंडफादर, गोसाई बा जेजे माँ ग्रैंडमदर, साबत माँ स्टेप मदर, साबत बापा स्टेप फादर, साबत भाई स्टेप ब्रदर, साबत भौणी स्टेप सिस्टर, साबत पुओ स्टेप सन, साबत झियो स्टेप डॉटर, सौतुणी को वाइफ, भाई ब्रदर भगिनी बा भौणी, सिस्टर पुतुरा बा भणजा नेफ्यू, झियारी बा भाणीजी आमे जा झियारी को बा भाणीजी भी कही दो, निस निजर ओन।